जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वाला वीडियो म मैं आप मन ला पढ़ाहूँ कक्षा छठवीं के अध्याय 7 के, है ना, प्रश्नावली हमन 7 के अंतर्गत, ठीक है, प्रश्न क्रमांक 7.3.2, मतलब सातवां प्रश्नावली के तीसरा प्रश्न के अंतर्गत दूसरा प्रश्न ला हल करने वाला हन, ठीक है। एला आप मन अंग्रेजी में बोल सकत हो, हमन हा क्लास 6 के चैप्टर नंबर 7 के एक्सरसाइज नंबर 7 ला पढ़बो और एकर अंदर हमन हा क्वेश्चन नंबर 7.3.2 ला सॉल्व करे के प्रयास करबो। तो ठीक है संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, जो हमर तीसरा प्रश्न हवय, ठीक है, प्रश्नावली 7 के, वो बोलथे कि निम्न भिन्नों को बढ़ते क्रम में लिखिए। ठीक है, बढ़ते क्रम मतलब पिछले वीडियो में बता चुके हैं आप मन ला कि सब ले शुरू हमन ला छोटे ला खोजना है, ओकर बाद ओकर से बड़े, ओकर से बड़े, ओकर से बड़े, मतलब जैसे लइका बड़े होथे, पहली छोटे रहिथे, फिर बड़े होथे, फिर बड़े होथे, फिर बड़े होथे, अइसने उही ला बोलथे बढ़ते क्रम। ठीक है, तो चलो हमन ये प्रश्न जो हमन ला दे है ओकर हल करथन, ओला सॉल्व करे के प्रयास करथन। ठीक है, तो देखो आप मन, मैं दू ठो नियम पढ़ाए हूँ, है ना। बड़े अउ छोटे के पता कैसे चलथे? जब भिन्न मन के अंश ह बराबर होना चाहिए या तो हर ह बराबर होना चाहिए। ठीक है, तो मैं आप मन ला पहली एक ठो छोटे तरीका से जल्दी से एला सॉल्व करके देखात हूँ, ये प्रश्न ला हल करके, ओकर बाद एला थोड़ा बड़े तरीका से हमन बनाए के प्रयास करबो। ठीक है, तो देखो ये चारों के अंश में आप मन ला का दिखत है? 1 दिखत है, मतलब एकर अंश है, ये चारों के बराबर है। ठीक है, एकर भर बराबर नहीं है, एमा 2 दे है। ठीक है, तो देखो ये 2 ला 1 बनाए में थोड़ा से मतलब ज्यादा मेहनत करे बर पड़ही, बन जही। ठीक है, लेकिन मेहनत ज्यादा है। तो हमन का करथन, अंश ला बरोबर पहली कर देथन। ठीक है, तो अंश ला बरोबर करे बर का करबो, ये सब के अंश में 2 के गुणा कर देथन और हर में 2 के भाग कर देथन। ठीक है, तो देखो कैसे मतलब ये होही, जो 1/2 लिखा है ना, ओकर ऊपर नीचे हम 2 के गुणा कर देथन। ठीक है, अब देखो 1/4 लिखा है, एकरो ऊपर नीचे हमन ह 2 के गुणा कर देथन। ठीक है, अब 1/6 लिखा है, एकरो ऊपर नीचे में हमन ला 2 के हमन ह गुणा कर देथन। ठीक, अउ 1/8 लिखा है, ओकरो हमन ह ऊपर नीचे में 2 के गुणा कर देथन। संगवारी हो, मैं अंश ला बराबर करत हूँ ना अभी। ठीक है, अउ ये तो ऑलरेडी 2 हवय, तो ओमा ककरो गुणा करन नहीं हमन। ठीक, अब देखो गुणा करथन तो ये ला देखो, 2 एकम 2, 2 दूनी 4, 2 एकम 2, 4 दूनी 8, 2 एकम 2, 6 दूनी 12, 2 एकम 2, 8 दूनी 16 और 2 के 2 और ये 15। ठीक है, अब देखो ऑलरेडी मतलब आप मन खुद देख सकत हो कि सबके अंश ह बरोबर हो गए है संगवारी हो, सबके अंश म 2 लिखा गए है। ठीक है, तो मैं आप मन ला का नियम पढ़ा रहे हूँ, यदि कोई भी भिन्न मन के अंश ह बड़े रही, ठीक है, तो कौन भिन्न ह बड़े रहिथे? जेकर हर ह छोटे रहिथे, है ना, जेकर हर छोटे तेन भिन्न बड़े, लेकिन हमन ला चाहिए बड़े वाला भिन्न, तो जेकर हर बड़े तेन भिन्न छोटे। ठीक है, ये मेर आप मन ला थोड़ा सा समझात हूँ। ए वाला कंडीशन में का होही, यदि हर बड़ा, ठीक है, भिन्न छोटा, ठीक है, और हर छोटा, है ना, तो भिन्न बड़ा, ठीक है। ये आप मन ला कंडीशन बताए हों मैं ह, कब, जब अंश ह बरोबर रही, ठीक है। तो हमन ला का करना है, जैसे लइका छोटे से बड़े की ओर जाथे, उही ल बोलथन हमन बढ़ते क्रम, ठीक है। तो हमन ला सबले छोटे खोजे ल पड़ही। तो सबले छोटे कब मिलही हमन ला, सबले छोटा भिन्न कब मिलही, जब ओकर हर बड़े रही। तो सबले बड़े वाला ला लेके आओ, का है हा, हाँ, 2/16, ठीक है, 2/16। ओकर बाद ओकर से थोड़ा छोटे, मतलब थोड़ा हर ह छोटे, ठीक है, हमन ला उसने चाहिए सब भाई, हर ह बड़े रही तब भिन्न छोटे रही, ठीक है। तो हमन ये सबले बड़े हर वाला ले आएन, मतलब सबले छोटे भिन्न ला ले आएन। ओकर बाद एकर से थोड़ा हर म छोटे का है, 2/15। ओकर बाद ये 12 वाला है तो 2/12, ठीक है। अब येला देखो, अब कौन आही, ये 8 वाला, ठीक है। तो ये वाला लिख देबो हमन हा 2/8 ला, ओकर बाद का आही, 2/4, ठीक है। समझ गए हो? सबले शुरू हमर में छोटे भिन्न आहे, मैं आप मन ला बता रहा हूँ। देखो कंडीशन, जेकर हर बड़े तेन भिन्न छोटे, और जेकर हर छोटे तेन भिन्न बड़े। तो एती का है सबले छोटे, एती का है सबले बड़े, तो छोटे से बड़े की ओर जावत हन, मतलब बढ़ते क्रम में जम गए हैं, ठीक है। तो अब 1 मिनट बर आप मन ह तहे करे के प्रयास करू संगवारी हो, ठीक है। अब एला मैं ह थोड़ा से मिटा देता हूँ, ठीक है, ऐसे। अब एकदम लाइन से हमन हल करे हन, आप मन खुद देखे हो। 2/16 कामा ला रहिस हे, 1/8 ले, आप मन देखे रहे हो, ठीक है। 1/8 ले हमन ला मिले रहिस, एक पइत अउ आप मन ला फिर से लिख के दिखा देता हूँ, ठीक है। हमन करे का रहेन, 2/16 कैसे आ रहिस हे? पहली ये शुरू ले आप मन ला बता देता हूँ, 1 गुणा 2, 2 गुणा 2, ठीक है। ओकर बाद 1 गुणा 1/4 गुणित 2 गुणित 2, ओकर बाद 1 गुणित 2, 6 गुणित 2, ओकर बाद 1 गुणित 2, 8 गुणित 2, ठीक है। ओकर बाद ये 2/15, ठीक है। हाँ, अब आप मन ह देखो, ये 2/16, ठीक है, 2/16 हमन ला कौन मेर ले मिले है? ये मेर ले मिले है, काबर 8 दूनी 16, ठीक है। और ये एला आप मन लिख लो, ठीक है। मैं आप मन ला जमाए के प्रयास करत हूँ, जैसे 1, 2, 3, 4, 5, ठीक है, ऐसे है कंडीशन। हाँ, यहू उसमें है 1, 2, 3, 4, 5, ठीक। हाँ, अब देखो, ये ह का होए, ये चौथा नंबर के ह भाई, 8 दूनी 16, जब हमन ह एला लिख के लाएन तो 8 दूनी 16, तो चौथा नंबर के ए मेर आगे, ठीक है। ओकर बाद 15 वाला कौन हरे, 2 है, तो पांचवा नंबर के आहे। ओकर बाद कौन से आहे, 2/12, मतलब 6 दूनी 12, ए हरे, तो तीसरा नंबर के, ठीक है। ओकर बाद कौन आहे, 8, तो 4 दूनी 8, तो ये दूसरा नंबर के, ठीक है। ओकर बाद का आहे, ह 4 वाला पहला नंबर के, ठीक। अब एला मिटालत हूँ मैं, हाँ। अब येला मैं कामा जमाए हूँ, अभी मैं हा एला बढ़ते क्रम में इसे जमाए हूँ, ठीक है। आप मन देखे हो, हमन हा सबले छोटे ला खोजेन, ओकर बाद बड़े ला। तो चौथा नंबर के शुरू में रही, मतलब 1/8 हा पहली रही, ठीक है। अब 1/8 पहली रही, ओकर बाद 1/8 सबले छोटे है, ठीक है। एकर ले थोड़ा बड़े कौन हवय, 2/15 हा, जो कि पांचवा नंबर के, तो ये 2/15 ला ले आओ, ठीक है। एकर ले थोड़ा से बड़े कौन हवय, 2/12, तीसरा नंबर के, दे हर 1/6, ठीक है। एकर से थोड़ा से बड़े कौन है, 2/8, दूसरा नंबर के, मतलब 1/4, ठीक है। एकर से थोड़ा बड़े कौन हवय, 2/4, पहला नंबर के, मतलब 1/2, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे आप मन के उत्तर, ठीक है। एला हमन ह जमा डरेन बढ़ते, है ना, क्रम में, ठीक है। तो ये इस तरीके से जमथे, ठीक है। ये आप मन ला एक ठो विधि से बताएंव, जब मैं अभी का करे हूँ, देखा, ये सब के अंश ला इसे बरोबर करके बताएन। अब हमन हर ला बरोबर करके बनाथन, ठीक संगवारी हो। तो संगवारी हो, यही प्रश्न दे रहिस हमन ला बढ़ते क्रम में लिखना रहिस हे, तो मैं आप मन ला अंश ला बराबर करके बताए हूँ, जो कि एक छोटे रूप में बहुत जल्दी ओकर उत्तर ला ला सकत हो आप मन ह, ठीक है। तो अब हमन ह का करबो, हमन ह एकर हर ला बराबर करके बनाए के प्रयास करबो, ठीक है। अभी मैं थोड़ा देर पहले आप मन ला अंश ला बराबर करके दिखाए, सबके अंश 2 आगे रहिस हे, ठीक है। अब हमन एकर हर ला बराबर करके ये प्रश्न ला हल करबो, ठीक है। तो एला मैं लिख देता हूँ सॉल्यूशन करके, ठीक है। तो हर बराबर करे बर हमन ला का करे पड़थे, लघुत्तम समापवर्तक निकाले पड़थे, ठीक है, काकर, हर मन के, ठीक है। तो चलो ए मेर हमन ह हर मन के लघुत्तम समापवर्तक निकालथन। हर म का का दे हे, 2, 4, 6, 8, ये 15, ठीक है। अब ऐसे कोई संख्या खोजव जेन ह एमा के कोई भी संख्या ला विभाजित कर दे, ठीक है, छोटे से छोटे, ठीक है। हमन ला ऐसे छोटे से ऐसे बड़े संख्या के भाग देते हुए आगे बढ़ना है। तो देखो, 1 के भाग नहीं दे सकन, काबर 1 ह सब्बे ल विभाजित कर देथे, ठीक है, हर बार कर दी। तो हमन 2 से शुरू करथन, ठीक है। तो देखो, 2 एकम 2, 2 दूनी 4, 2 तिया 6, 2 चौका 8, 2 के पहाड़ा में 15 नहीं आए तो लिख दे चुपचाप, ठीक। हाँ, अब देखो, हाँ, ये होई 2, 2 काबर लिखे हूँ, काबर ये 2 हवय, भागित चल दी, ठीक है। 2 के पहाड़ा में 1 नहीं आए, 1 ला लिख दे, 2 एकम 2 होथे, 2 के पहाड़ा में 3 नहीं आए, ओहू ल लिख दे, 2 दूनी 4 होथे, 2 के पहाड़ा में 15 नहीं आए, ओहू ल लिख दे, ठीक है। अभी भी का ऐसे संख्या है जेन 2 से विभाजित हो जाए, तो हाँ, 1, 2, 2 हवय, मतलब जाही, ठीक है। 2 के पहाड़ा में 1 नहीं आए, लिख दो, 2 के पहाड़ा में 1 नहीं आए, ओहू ल लिख दो, 2 के पहाड़ा में 3 नहीं आए, ओहू ल लिख दो। अब 2 एकम कतका होथे, 2, ठीक है, 15 नहीं आवे तो ओहू ल लिख दो। अब का अभी भी कोई ऐसा संख्या है जो 2 से विभाजित होही? तो 2 से विभाजित नहीं होय, काबर सबके सब विषम संख्या है। तो एमा हमन 3 के भाग देबो, छोटे से बड़े की ओर, 2 से दे डरेन, अब छोटे से बड़े, 2 के बाद कामा देबो, 3 से। तो 3 के पहाड़ा में 1 नहीं आए, लिख दो, 3 के पहाड़ा में 1 भी नहीं आए, वो लिख दो। अब 3 के पहाड़ा में 3 आथे तो 3 एकम 3, ठीक है, और ये 3 के पहाड़ा में 1 नहीं आए, लिख देन। और 3 पंचे कतका होथे, 15, ठीक है, वो लिखा गे। अभी भी कोई ऐसा संख्या जो 3 से विभाजित होवय, तो 3 के पहाड़ा में 1 नहीं आए, 5 भी नहीं आवे, तो हमन ला 5 से भाग दे पड़ही, तो 1 मन ह नहीं आवे, मन ह 5 के पहाड़ा में ये आथे 5 एकम 5, ठीक है। तो ये हमन ह निकालेन ओकर गुणनखंड, लघुत्तम समापवर्तक के गुणनखंड निकालत रहेन, का का मिलिस, हर मन के 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 5, ठीक। अब का करबो हमन ह, एकर ऐसे गुणा करबो, 2 दूनी 4, ए ह कतका होही, 2 तिया 6, अउ ए ह कतका होही, ये आखिरी में 5 है ना, ये 5 है संगवारी हो, ठीक है, धोखा मत होए तुमन ला, एला मैं मिटा देथंव। तो देखो, ये मेर 5 हवय, ठीक है, देखो, 2 दूनी 4 और 2 तिया 6, और ये आखिरी 5 ला उतार दो, ये दोनों के गुणा करो, तो 4 के 4, 6 पंचे कतका हो गए, 30 हो गए, ठीक है। हाँ, अब देखो, 3 चौक 12, आखिरी में एक ठो शून्य है तो लगा दो, तो का मिलिस हमन ला लघुत्तम समापवर्तक, लघुत्तम समापवर्तक हमन ला मिले है 120, ठीक है। एला आप मन ला याद रखना है कि 120 मिले हमन ला लघुत्तम समापवर्तक, ठीक। हाँ, अब का करबो, मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। इधर ल स निकालेन त 120 मिलिस, ठीक। अब हमन ला ये चीज करना है कि ये सब के हर, ये हर मन से भाग देबो 120 में, ठीक है। तो देखो, ये है 120, तो पहली ये 2 से भाग देथन 120 में, ठीक है। 120 में हमन ला 2 से भाग देना है, तो 2 छक्के कतका होथे, 12, ठीक है, घटाएं 0, अब 0 ल उतारेन तो 2 शून्य 0, ठीक है, का मिलिस, 60, ठीक है, 60 ला आप मन ला ए मेर ऐसे लिख देना है, ठीक है। अब का करबो हमन हा, ये 4 से भाग देबो 120 में, ठीक है, तो ये 120 में 4 से भाग देबो, तो देखो 4 तिया 12, ठीक है, घटाएं कट गए, 0 के 0, 4 के पहाड़ा इसे पढ़, 0 से ज़्यादा मत होए तो 4 शून्य 0, ठीक है, एहू कट गए, का मिलिस हमन ला 30, 30 ला ए मेर लिख लो, ठीक है। हाँ, अब का करबो, ये 6 से भागित देबो काला, 120 ला, ठीक है, तो 6 दूनी कतका होथे, 12, ठीक है, तो येला जब घटाएन कट गे, अब का मिली? 0। 6 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 0 से ज़्यादा मत होवय, तो 6 0 0, ठीक है, कट गे, का मिलिस हमन ला भागफल मा? 20, ठीक है, लिख लो मेरा। हाँ, अब का करबो हमन हा, 8 से विभाजित करबो काला? 120 ला। 8 के पहाड़ा ऐसे पढ़, 12 ले ज़्यादा मत होवय, तो 8 एकम 8, ठीक है। 12 में जब 8 घटाबो तो बचही 4, ए 0 ला उतारबो। 8 के पहाड़ा ऐसे पढ़ना है कि 40 ले ज़्यादा मत होवय, तो 8 पंचे होही 40, ठीक है। अब ये ह घट गे, तो का मिलिस हमन ला? 15। तो ये 15 ला आप मन ला ए मेर लिखना है, ठीक है। अब का हवय मेरा? 15, ठीक है। 15 से विभाजित करबो 120 ला, तो 15 के पहाड़ा ऐसे पढ़ो कि 120 ले ज़्यादा मत होवय, तो 15 अट्ठे कतका होथे? या 120 होथे, ठीक है। आप मन ला 15 के पहाड़ा याद नहीं होही तो मैं आप मन ला गुणा करके दिखाता हूँ। 8 पंचे 40 का 0, हाथ में आई 4, ठीक है। 8 एकम 8 और 4 12, ठीक है। तो 120 मिल गे, तो 15 अट्ठे 120, तो कुछ नहीं मिलिस हमन ला, मेरा 8 मिल गे, तो ये 8 ला मैं लिख लेथन, ठीक। तो अतका कन हमन ला काम करेन संगवारी हो, ठीक है। भाग देन एमा ले। अब मैं आप मन ला बतात हूँ कि आगे अउ हमन ला का करना है, ठीक है। जो जो भागफल मिले है ओमा हमन ला ओकर गुणा कर देना है सब संख्या के अंश अउ हर मा, ठीक है। तो देखो, ए मेर का है, 1/2 है, ठीक है, और एमा हमन ला ऊपर नीचे में इसे 60 के इसे गुणा करना है, ठीक है। हाँ, हो गे। हाँ, अब देखो, ए का है, 1/4 हवय, ठीक है। एमा का करना है, 30 के एकर अंश अउ हर मा इसे गुणा करना है, ठीक है। संगवारी, हमन हर ला बराबर करत हन, ठीक है, इतना आप मन ला याद रखना है। अब देखो, अब का करना है, 1/6 मिले है, ओमा हमन ला ऊपर नीचे मा 20 के गुणा करना है, ठीक है, अंश अउ हर मा। ए मेर का हवय, 1/8 है, एमा का करना है, 15 के हमन ला गुणा करना है अंश अउ हर मा। ए मेर का है, 2/15 है, एमा हमन ला 8 के गुणा करना है अंश अउ हर मा, ठीक है। तो चलो हमन ह गुणा करथन, ठीक है। अब एला मैं मिटा लेत हूँ, ठीक है संगवारी हो, एकर हमर काम खतम हो गे, ये भागफल रहिस हे, है ना। अब एमेर आप मन ह एला सीक्वेंसली जमा लव, यह पहला है, दूसरा है, तीसरा है, चौथा है, और यह पांचवा है, ठीक है। एला आप मन ला ऐसे याद रखना है, ऐसे क्रम से हवय, है ना। अउ हमन निकालत हन, एला मान ला पहला है, यह दूसरा है, और यह तीसरा है, ठीक है, याद रखना है। और ये भी का है, चौथा है, और ये भी का है, हमर पांचवा है, ठीक। तो चलो, 60 के गुणा यदि एक बार करबो तो 60 एकम 60, ठीक है। 6 दूनी 12, एक शून्य हवय तो एती बर लगा दो, ठीक है। अब देखो, 3 एकम 3, ठीक है, और 0 एकम 0, ठीक है। एला देखो, शून्य के पहाड़ा चार बार पढ़बो तब हमन ला शून्य मिली, और 3 चौक कतका होथे हा, 12, ठीक। अब देखो, ए मेर आप मन 20 के पहाड़ा एक बार पढ़हू तो 20 ही मिलही, ठीक है। एला देखो, शून्य के पहाड़ा छह बार पढ़हू तो शून्य मिलही, और 2 के पहाड़ा छह बार पढ़हू तो 12 मिलही, ठीक है। एला देखो, 15 एकम कतका हो गे हा, 15, ठीक है। अब एला देखो, 15 अट्ठे कतका होथे, 120। मैं आप मन ला शुरू बता हूँ और गुणा करके दिखा रहे हूँ, ठीक है। यह 8 दूनी कतका हो गे, 16, ठीक है। और यह कतका हो गे, 15 अट्ठे, ठीक है। एहू मेर देखा, 15 अट्ठे, 15 अट्ठे, तो कतका आही, यह 120, ठीक। अब एला थोड़ा से एती बर जमाए के प्रयास करथन, ठीक है। देखो, पहली का मिले हमन ला 60/120, ठीक है। ओकर बाद 30/120, ओकर बाद 20/120, ओकर बाद 15/120, ओकर बाद 16/120, ठीक है। ये हमन ला सब मिली, जो इहू ऐसे सीक्वेंसली इसे जमे है, है ना। एकर नंबर हरे, आप मन देखत हव। अब का करना है, मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। हमन हर ला बराबर करत रहेन, आप मन देखे हो तो हर हा बराबर हो गए है। देखो, सबके हर में हमन ला 120 मिल गए है और ऊपर के जो संख्या हवय वो ह परिवर्तित हो गए, ठीक है। तो नियम मैं आप मन ला का पढ़ा रहे हूँ, ठीक है, कि हर बराबर होने पर, ठीक है, हर बराबर होने पर का रहिथे, है ना, जेन भिन्न के मतलब हर बराबर है, सबके हर बराबर है ना, तो अंश बड़ा, ठीक है, अंश बड़ा रही तो का होही, ओकर भिन्न बड़ा रही, ठीक है। और अंश यदि छोटे रही वो भिन्न के, है ना, तो का रही, वो भिन्न भी छोटा रही, ठीक है। हाँ, एमे लिख लो आप मन, भिन्न छोटा, ठीक है। ये आप मन ला मैं नियम पढ़ाए हूँ, ठीक है। तो हमन ला का करना है, लइका ह कैसे होथे, छोटे रहिथे, फेर बड़े होथे, फेर बड़े होथे, फेर बड़े होथे, वही ला हमन बोलथन बढ़ते क्रम। तो का करना है, सबले छोटे वाला भिन्न के तलाश है हमन ला। तो जेन भिन्न के अंश छोटे रही, वही भिन्न छोटे रही, ठीक है। तो चलो हमन ह लिखे के शुरू करथन, ठीक। तो जेन भिन्न के अंश छोटे रही, ओ भिन्न छोटे रही। तो देखो, ये 15 वाला ह छोटे है, ठीक है, तो एला मैं लिख देता हूँ, 15 बटे 120 ह छोटे है, ठीक है। एकर से थोड़ा बड़े कौन है, वो 16 बटे 120 वाला है, ठीक है, तो 16 बटे 120, ठीक है। 16 बटे 120 ले थोड़ा बड़े कौन है, ये 20 वाला, ठीक है, 20 बटे 120, ठीक है। एकर ले थोड़ा बड़े कौन है, ये 30 बटे 120 है। एकर से थोड़ा बड़े कौन हवय, 60 बटे 120, ठीक है संगवारी हो। ये ला हमन हा जमा डरे हन बढ़ते क्रम म, अंग्रेजी में बोल सकत हन इंक्रीजिंग ऑर्डर, ठीक है। हाँ, अब हमन शुरू करथन कि 15 बटे 120 हमन ला कौन में ले मिले है, चौथा में ले। तो चौथा का है, 1 बटे 8, ठीक है, तो 1 बटे 8, ठीक। अब 16 बटे 120 कहाँ लाए हन, पाँचवा ले, पाँचवा में का है, 2 बटे 15, ठीक है। अब 20 बटे 120 कति मिले है, तीसरा ले, तीसरा में का है, 1 बटे 6, ठीक है। अब का मिले, 30 बटे 120, का वाला है, दूसरा स्थान ले, दूसरा में का है, 1 बटे 4, ठीक है। अब का हवय, 60 बटे 120 हवय, पहला नंबर ले मिले, तो एमेर का ही, 1 बटे 2, ठीक है। तो आप मन ला जो नियम पढ़ा रहे हो, दोनों ला देख लो आप मन हा, ठीक है, कि जब हर ह समान रहिथे तो जेन भिन्न बड़े रहिथे, जेकर अंश बड़े रहिथे, वो भिन्न बड़े रहिथे, तो ओकर मदद से हमन एला जमा डरे हन, ठीक है। कौन से क्रम में जमा हन एला, बढ़ते क्रम में, ठीक है। तो ये ह हरे आप मन के उत्तर, ठीक है। अउ छोटे से एग्जाम्पल बर देख, हमन का करथन, छोटे ला पहली लिखबो, है ना, अउ छोटे ले एती, जैसे लइका छोटे हवय, ओकर बाद वो ह बड़े होइस, फेर बड़े होइस, फेर बड़े होइस, तो एती बर का होके, यह बड़े बन गए, ठीक है। अउ इही मेर ले आप मन ह देख सकत हो कि 1 बटे 8 अउ 1 बटे 2 में बड़े कौन होही, तो यदि अंश बराबर है तो जेन भिन्न के हर छोटे तेन भिन्न बड़े, मतलब 1 बटे 2 ह बड़े हवय, ठीक है। तो संगवारी हो, ये आप मन के जो प्रश्न रहिस हे, ये ह पूरा सॉल्व हो गए। तो यदि आप मन के नज़र से ये वीडियो ह उपयोगी हवय कोई लइका मन बर, तो कृपया करके आप मन ह वो लइका मन तक ये वीडियो ला पहुँचाए के प्रयास करव, खासकर जेन मन गरीब हवय, आर्थिक रूप से ट्यूशन कोचिंग या अच्छा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, ठीक है, वो लइका मन बर ये खास कर वीडियो ला बनात हूँ मैं। तो ठीक है संगवारी हो, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।